सुवर्ण रजत स्रजा चंद्रां हिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मन भगामनी यस्यां हिरण्यं बिन्देयं गामस्त्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रमोदिनी प्रियं देवीमुपभ्वय श्रीर्मा देवी जुषदां कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तरपयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपभ्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं प्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणम् अहं प्रपद्ये अलक्ष्मीरभेनस्य तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तो माया करायाश्च बाह्या अलक्ष्मी उपैतु मां देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षत्तिभासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वा निर्णुद मे गृहात् गन्धद्वारां दुराधरसां नित्यपुषटां करीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभ्वये श्रियं मनसा कामभागोतिं वाचा सत्यमसेमहे वसूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतामसाः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं भासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्त्रजन्त स्निग्धानि चिकिले तव समग्रे निज देवीं मातरं श्रियं भासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुषटिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरणमयीं लक्ष्मीं जातवे